बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन मोहतरम, मैं फारूक हूँ और आप मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल उमर स्पीक्स देख रहे हैं। जनाब, आप भूल जाएं जो कुछ इस हुकूमत ने किया और ख़ास तौर पर जो इनके साथ हो रहा है, इन सब चीज़ों को साइड पे रखें इस वक्त, क्योंकि आगे जो कुछ होने जा रहा है वो जनाब इनका त्राण निकालने वाला और ठीक ठाक त्राण निकलेगा। जनाब, अगर आपने मेरे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया तो रिक्वेस्ट है कि प्लीज़ चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, बेल आइकन पर क्लिक करें ताकि आपको बर वक्त मेरी वीडियोस मिलती रहें। इन्हें इस चीज़ का बखूबी अंदाज़ा हो चुका है, इसलिए दौड़े लगी हुई हैं, मुलाकातों पर मुलाकातें जारी हैं। एक गैम्बल जो किया इन लोगों ने उससे सबक नहीं सीखा। जस्टिस यहिया आफरीदी जो कि नए चीफ जस्टिस हैं, उनसे जो पंगा लिया था उसके जवाबात अभी भी जो आफ्टर शॉक्स हैं वो आ रहे हैं, लेकिन सीखा कुछ नहीं है। एक गुनाह को छुपाने के लिए, एक गलती को छुपाने के लिए गुनाह पर गुनाह आगे करने का सिलसिला इन्होंने जारी रखने का फैसला किया है। और अब अगर आपके खेल का मजबूत घोड़ा, मजबूत मेंबर ही दबक जाए तो फिर आपके हाथ में खेल नहीं रहता। और 26वीं आईनी तरमीम करके ये लोग बहुत पछता रहे हैं। इन्हें तो बस एक पर्ची थमाई गई थी, मरासला था, वो पास करवा लिया, लेकिन अब उसके रिजल्ट्स आना जो है वो शुरू हो चुके हैं और इनके पांव तले जो है जमीन खिसकना शुरू हो चुकी है। अब प्रैक्टिस एंड प्रोसीजर कमेटी के अंदर जो कुछ करने जा रहे हैं और आईनी बेंच के सरबराह को जिस तरह लगाना चाहते हैं, और दूसरी जानिब जस्टिस यहिया की जानिब से एक के बाद एक जो इन्हें सरप्राइज मिल रहा है, खास तौर पर वो जस्टिस मंसूर को शामिल करना, फिर खास तौर पर फिर प्रेस रिलीज के अंदर बार बार 3 दफ़ा जस्टिस मंसूर का नाम लेकर उनकी अहमियत को उजागर करना, उनके मशवरे से जनाब फिर बेंचेस बनाना। तो जनाब ये सरप्राइज नहीं है तो और क्या है। अब ये आगे क्या करने जा रहे हैं, पाकिस्तान तहरीक इंसाफ ने बहुत बड़ा सरप्राइज दिया है। जुडिशल कमीशन में बैठने का ऐलान किया है और 13 लोग होते हैं जुडिशल कमीशन के अंदर। अब खेल समझेगा कि 13 लोग होते हैं और यही जुडिशल कमीशन तमाम आईनी बेंचेस बनाएगा, सारे फैसले करेगा। और आईनी बेंच आगे चलकर जो कुछ करने वाला है ना इनके साथ, वो भी बहुत चीज़ें वाज़ेह हो चुकी हैं। अब जुडिशल कमीशन के अंदर 13 अरकान होते हैं। 13 के अंदर जनाब 3 जज साहिबान होंगे, एक चीफ जस्टिस होंगे। चीफ जस्टिस यहिया आफरीदी वो जो कुछ कर रहे हैं, जो कुछ आइन और कानून के मुताबिक, जिसकी वजह से इनकी जो है वो जान है वो निकल रही है। और जस्टिस यहिया के साथ जस्टिस मंसूर भी होंगे, जुडिशल कमीशन के अंदर जस्टिस मुनीब भी होंगे। और अगर इस सूरत हाल में जनाब वो साथ जस्टिस आयशा मलिक को या अतर मिनल्ला को ले आते हैं, 5 ये लोग हो गए, 2 लोग जनाब पीटीआई के शामिल हो गए, तो 7 हैं। अब जुडिशल कमीशन ने जो कुछ भी फैसले करने हैं वो सादा अक्सरियत चाहिए, 2/3 अक्सरियत नहीं चाहिए। सादा अक्सरियत यानी कि 13 लोग हैं, 7 एक तरफ, 6 एक तरफ, तो 7 का फैसला माना जाएगा। अब 5 जज साहिबान हो गए, 2 पीटीआई के हो गए और 2 अपोजिशन के और दीगर लोग भी शामिल हैं। यहाँ अगर पीटीआई के और ये 5 जज साहिबान मिलकर कोई फैसला लेते हैं तो अक्सरियत इनकी है। तो अगर अक्सरियत इनकी है, पीटीआई की या फिर इन जज साहिबान की जिनसे ये लोग पंगा ले रहे हैं, ये बायस नहीं है, लेकिन इनको टीज करेंगे, उंगली करेंगे तो फिर वो भी उंगली करेंगे इनको। ये जरा सॉरी टफ लैंग्वेज मैंने थोड़ा यूज़ कर ली इस मामले में। अब जो कुछ होने जा रहा है वो ये है कि जुडिशल कमीशन में जब अक्सरियत इनकी होगी तो आईनी बेंच भी इनके मुताबिक बनेगा। आईनी बेंच इनके मुताबिक बनेगा तो फिर समझें कि आईनी बेंच अगर बन गया तो वो क्या खड़ा करने वाला है। जनाब, अगर आईनी बेंच बन गया वो एंटी गवर्नमेंट होगा, जो कि इनके मामलात हैं। इन्होंने कहा कि हमने कोई वो उस फैसले को नहीं मानना। जनाब, इलेक्शन कमीशन ने जो मखसूस नशिस्तें देनी हैं, वो जो सुप्रीम कोर्ट का फैसला था हम उसको नहीं मानते। जिस तरह के बयानात आ रहे हैं, जो चीज़ें आ रही हैं, तो फिर आईनी बेंच 47 फार्म 47 वाला मामला भी खोलेगा। इलेक्शन ऑडिट भी होगा, इलेक्शन प्रोसेस को देखा जाएगा कि कहाँ कहाँ लूप होल्स हैं, कहाँ कहाँ जनाब गेम खेली गई है। फिर इलेक्शन कमीशन को भी ये आईनी बेंच बुला सकेगा। इलेक्शन कमीशन से भी सवालात होंगे कि वो जो अता बंदियाल जब चीफ जस्टिस थे उस दौरान जो अदालती अहकामात थे, फैसले थे, उन पर अमल दरामद क्यों नहीं हुआ। 12 जुलाई वाले फैसले पर अमल दरामद क्यों नहीं हुआ। वो जो पंजाब और केपी के अंदर इंतखाबात करवाने थे उन पर अमल दरामद क्यों नहीं हुआ। बहुत सी चीज़ें हैं जिनको इन्होंने नज़रअंदाज कर लिया। ये लोग कहते थे कौन सा आया सुप्रीम कोर्ट का फैसला, कौन से जनाब, कौन सी अदालत, वो वही होगा जो पार्लियामेंट हम लोग करना चाहेंगे। तो इस सूरत हाल के अंदर सिर्फ जो चीफ जस्टिस मंसूर शाह है उनका रास्ता रोकने के लिए जो इन्होंने आईनी तरमीम लाई, और उसी आईनी तरमीम के तहत जनाब जस्टिस यहिया को लाया गया और प्रैक्टिस एंड प्रोसीजर कमेटी बनी। वो फिर आईनी बेंच का सरबराह बनेगा, फिर आईनी बेंच बनने वाला है। तो ये सारी उसी आईनी तरमीम के जनाब ये हैं रिजल्ट्स हैं जो इनको मिल रहे हैं। और सबसे अहम तरीन बात ये है कि ये खुद लाए आईनी तरमीम, इस पर चीख भी नहीं सकते, रो भी नहीं सकते, हंस भी नहीं सकते। और फिर अब खबरें ये भी हैं कि 27वीं आईनी तरमीम की जाएगी। मौलाना साहब को बुलाया, मौलाना साहब ने जवाब दे दिया है साफ और सीधा कि जनाब
اگر ایسا کوئی معاملہ ہوتا ہے تو پھر آپ وہ لوگ یہ جو شکیں جو نکالی گئی تھی 26ویں آئینی ترمیم سے وہ دوبارہ شامل کرتے ہیں تو پھر دمادم مست قلندر ہوگا اور ان کا باپ بھی نہیں کر سکتا. میں نے آپ کو لاسٹ ویڈیو کے اندر پوری مولانا صاحب کی وہ تقریر سنائی تھی, تقریباً 30 سے 40 سیکنڈ کا امپورٹنٹ پارٹ تھا وہ. اب حکومت جن کا رستہ روکتی چاہتی تھی منصور علی شاہ کا, وہ بھی آ گئی. یہ سوچتے تھے کہ شاید ریزائن کر جائیں گے, وہی پرانا سوچ ہے کہ جیسے آرمی میں ہوتا ہے کہ کوئی سپر سیڈ کر کے آ جائے تو دوسرے جنرلز جو سینئر اعلیٰ عسکری افسران ہوتے ہیں وہ ریزائن کر جاتے ہیں. ادھر ایسا کچھ نہیں ہوا, انہوں نے رجسٹ کرنے کا فیصلہ کیا اور رجسٹنس آئے گی. اور جسٹس منصور کا جو معاملہ ہے, جتنی امپورٹنس ان کو اگین میں کہوں گا جیسے جہیہ کی جانب سے دی جا رہی ہے, وہ بھی چیزیں ان کو نظر آ رہی ہیں تو ان کے لیے معاملات بہت زیادہ خطرناک ہے. اب جسٹس منصور کی امپورٹنس کے بعد جو باتیں نظر آ رہی ہیں وہ عمران خان کی زندگی ہے. عمران خان کی زندگی کو لے کے شیخ وقاص اکرم اور یہ سلمان اکرم راجہ نے بہت سی اب کل باتیں کی ہیں, کچھ کانفرنسز بھی ہوئیں. خاص طور پر مریم نواز جو کہ پنجاب کے وزیر اعلیٰ ہیں, انہوں نے جو کہا کہ جناب یہ جو معاملات ہونے جا رہے ہیں اس وقت, یہ پاکستان تحریک انصاف کی کہانی ختم ہونے والی ہے. عمران خان کو فساد کہا تھا کہ فساد بھی ختم ہونے والا ہے, یہ ان کی سیاست مر رہی ہے. تو اسی ساتھ اس سے پہلے جو خبریں آئی تھیں عمران خان کی جو ڈائٹ کو لے کر, جو ان کی خوراک تھی کہ الٹیاں آتی ہیں, تو اس پر پاکستان تحریک انصاف کو بڑا یاد آیا کہ جناب یہ تو معاملات خراب ہو رہے ہیں. ادھر سے ان کو کھانا اچھا نہیں دیا جا رہا, صحت خراب ہے. ادھر سے مریم نواز بھی کہہ رہی ہیں کہ جناب یہ کہانی ختم ہونے والی ہے. تو جناب ان کو ہوش آ گیا. اس صورتحال کے اندر اب یہ کیا کرتے ہیں, انہوں نے کہہ دیا کہ اگر یہ معاملات سیدھے نہ ہوئے تو پورا ملک بند کریں گے. لیکن کچھ کہانیاں ایسی ہیں جو میں آپ کو اگلی ولاگ میں بتاؤں گا. عمران ریاض خان نے کوٹ کیا محیط پیرزادہ کو, محیط پیرزادہ نے بتایا کہ وہ انتظار پنجوتا اور پھر وہ کیا کہانی ہے, عمران خان نے کیا پیغام بھیجا انتظار پنجوتا کے ہاتھ, اور انتظار پنجوتا نے وہ پیغام ان کو پہنچایا, لیکن یہ پریشان ہو گئے اور پھر انتظار پنجوتا ہی غائب ہو گئے. تو وہ اگلے ولاگ میں کچھ میں چیزیں شیئر کروں گا کہ جناب یہ کتنے لائل ہیں عمران خان کے ساتھ یا کمپرومائز ہیں دوسری طرف. تو چیزیں پاکستان تحریک انصاف کو لے کر جو کارکنان ہیں وہ کلیئر ہیں کہ جناب یہ کتنے پانی میں ہیں اور یہ جو بیانات دیتے ہیں, جو باتیں کرتے ہیں. اس صورتحال میں جناب شیخ وقاص اکرم نے جو باتیں کی ہیں وہ میں آپ کو سنانا چاہوں گا, سنیے گا اور اس کے ساتھ ویڈیو اینڈ ہوگی. اپنا بہت سا خیال رکھے گا, چینل کو ضرور سبسکرائب کیجیے گا. اللہ نے یہ مان مینڈیٹ چور وزیر اعلیٰ نے دھمکی آمیز زبان سے اشتعال انگیز قابل مذمت جو مکروہ منصوبے خان صاحب کی ذات کے حوالے سے بنا رہے ہیں اس کا اظہار کیا ہے. بانی چیئرمین کے ساتھ جیل میں جو سفاکانہ سلوک ہے, اس بیان سے لگتا ہے انہیں نقصان پہنچانے کی ایک سازش ہے. اور دوسری طرف یہ وزیر اعلیٰ کی دھمکی آ جاتی ہے. ہم نے اپنی لیگل ٹیم کے سپرد یہ کیا ہے معاملہ. خان صاحب کی زندگی کو خطرہ ہے, خصوصاً اڈیالہ جو پنجاب میں ہے, کہ خان صاحب کو اگر ایسی کو پریسیڈنٹس موجود ہے تو ہم نے اپنی ٹیم کو کہا ہے کہ اس کو ایکسپلور کریں کہ خان صاحب کو کیوں پی لایا جا سکتا.